हाँ, उठी ना, जोर में की पड़ती। ठीक है? क्या? ठीक है? क्या? तैं तो दिखाई बिहार का। धान के जमा उमा करके आ जाऊँ, काबर इतना का पैसा घर में रखना अच्छा नहीं लगत हे, काबर चोरी जगह डर हे, कहीं चोरी होगे तो मोर बाई मोर गर्दन में डाल दिही। धान के पैसा कहाँ है कि एखर ले अच्छा ना, धान के पैसा मैं जमा कर दो बैंक में, तेने सब बढ़िया रही। का बताऊँ यार, सेटिंग मिले रही, पूरा पैसा ले लिया यार, कंगाल हो गया। अब ना गोल्डो भाई ले मिलहूँ, तभे मोर काम होही भाई। अरे का भैया? अरे? अरे, तोही ला ढूंढत रहे हो यार। माँ कसम भाई। सुन ना भाई। हाँ। ओ यार, जानू मिले रहिस हे। ऐसे? अरे, 10,000 रुपया धरे रहूँ ना, तो शॉपिंग करे बर जाहूँ कहि दिस, एको पैसा नहीं धरे हूँ भाई, सब्बो पैसा दे दे। अरे, महूँ दे पा रहे हूँ भाई, 20,000 यार। 20,000 दे। 20,000 दे दे यार, सुन ना भाई। कंगाल हो गए भाई। तहूँ कंगाल हो गए, महूँ कंगाल हो गए। अब कहीं आइडिया, ऐसे ढंग के आइडिया बता, जेमे दोनों ना राज करबो भाई, पैसा मोटा रकम आना चाहिए। ऐसे? हाँ। मोर पास दिमाग हे ना भाई। ऐसे का? मैं ऐसे बतावत हूँ ना, मजा आ जाही, माँ कसम। सही में? हाँ। हाँ। अउ ना, हाँ। लंबा धन लूटबो भाई। अरे हाँ, हाँ, माँ कसम यार, लंबा धन लूटबो आज। अरे, कोन आथे जी? कोन आथे वही तो? अरे, वो किसान भी लगथे यार। हैं? धान बेचे हे भैया। ऐसे का? माँ कसम। हाँ। ओही ला बकरा बनाबो आज यार। ऐसे का? ओकरे लग मिलही भाई पैसा। ऐसे है ना? का? हाँ, दिमाग से काम लेबो। हाँ। तोर बीमारी बता दे हूँ। हाँ। अउ मैं गणित, हाँ। वो गांव के झंगलू हे ना? हाँ, हाँ। बड़ बदमाश हे साले ह। गऊ। ओकरे ना, हाँ। बड़े बकरा हे। हाँ। वही अपन बता दे दे। अरे, दिमाग हे यार। हाँ, देख, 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 आवत हे ना? हाँ। आन दे, आन दे, चुप्पे बैठबे, हाँ। यही लंग रोकबो साले। हाँ, हाँ। अरे जय राम किसान। जय राम, जय राम। बैठ, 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 बैठ। अरे, अरे, मैं बैंक जात हूँ गा। काहे बर का? धान के पैसा आइस ना। अच्छा। तो निकाल रहा, फिर बाई कथे ओला जमा कर दे, जा घर में चोरी हारी हो जाथे कि तो ओला जमा कर दे। बोनस तक पाए होबे भाई। हाँ, हाँ, वही ला जमा है ना? कर जात हूँ। अउ धान बेचे तेकर पैसा। हाँ। बने करत हस भाई। एक ठो समस्या रहिस हे। हाँ, का समस्या रहिस हे? हल हो जातिस ना, हल हो जातिस। तो तोरो नाम लेतेन भाई जीवन में यार। हाँ, ठीक है। ये हर ना मोर छोटे भाई यार। ए हा। ए हर, ए हा। एकर ना तबीयत बहुत खराब हे, एकर दोनों किडनी हर ना फेल हो गे भाई। दोनों किडनी फेल हो गे? हाँ, फेल हो गे भाई, तो डॉक्टर ह कहे हे ना, किडनी निकाल के घोड़ा के किडनी लगही, त हे ना, घोड़ा सन दौड़ही, त मोर भाई चंगा हो जाही भाई। तो मोर पास ना एक सामान हे भाई, ओला तैं खरीद लेते यार, तो बन जातिस भाई, मोर भाई जान बच जातिस। का सामान? देख ना कैसे का सामान हे? अरे मोर लंग बड़े बकरा हे, सस्ता में दे दे हूँ भाई, माँ कसम यार। कतेक तक के देबे? 5000 में ले जा साले, ले जा, मोर ऊपर कथे नहीं, जेकर नसीब खराब हे, वो घोड़ा में चढ़े रथे, तभो कुकुर ह चाब देथे। तो वैसने हमर नसीब खराब हे भाई। ये साले ह दारू मारू हे भाई, ये ज्यादा पीथे ना, मना करथों, माने नहीं। अब भाई के मरना हो गे, हैं? दाई ददा तो हमर नहीं हे भाई, अब मही मेन हवं। चलो बचाने मोर पास में खड़े, बड़े बकरा हे, 5,000, 5000। चल, मैं देता 5000। हाँ, ले लेबे ना? हाँ, ले ले। अच्छा, ले गन ना, मैं फोन लगा देत हूँ। हाँ, हाँ। मोर घर जाबे, मोर बाई ना, हाँ। त बकरा ला तैं ले जाबे भाई, एला लेट करहूँ ना, ते मर जाहे यार। डॉक्टर लग जाना। ए, मैं सच्चा इंसान, 3 साल के रहेंव ना, हाँ। त झूठ बोले रहेंव। अब 40 साल में झूठ नहीं बोले। ऐसे। हाँ, हाँ, 5000 गिना तो पहले फोन लगा। हाँ, फोन लगा। रुक जा, मोबाइल धरे भाई। मैं नहीं रखे, मैं किसान है, कहाँ फोन वाला बात करे नहीं आप फोन बता। ऐसे? हाँ, ले नंबर लगा। मोबाइल में मैं नंबर लगा देत हूँ। हाँ, हाँ। ते जाबे, मोर डौकी ह घर में हवय, हैं? ठीक है, हाँ। अउ कबे तोर आदमी ह बकरा ल बेचे हे, तोर देवर के तबीयत बहुत खराब हे, तो हॉस्पिटल ले गे हे, तो मोला दे दे, अउ मैं पैसा दे चुके हूँ, लगा देत हूँ, हैं? हाँ। हेलो, हेलो, कस ओ, घर में हवस? अच्छा, अच्छा, हाँ, सुन ना, ओ बकरा ला ना, भाई के तबीयत अब जानत तो हस मोर खराब हे, त ओला ना घोड़ा के किडनी लगवाए जात हूँ, ओ मेकाहारा रायपुर। तब ना, तैं बोकरा ला दे देबे, आय, ओ किसान ला बेच दिहूँ। हाँ, 5000 में। अब का करबे, अब गरीबी हाल, समस्या में फंसे हन जी, तब बेचना पड़ गे। अच्छा, अच्छा, हाँ, ठीक है, ठीक। ओ दे, फोन कर दियो, ते जा तुरंत। दवाई लेबे का जी? हाँ, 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 दनकन के दे दे भाई। का दवाई हरे? दो, तीन, अरे कहना क्या चाहते हो? चार, पाँच। ले ना, ऐसे ला दे दे रहा ना, बाद में गन के ज्यादा होही तो बना लेबो। गड़बड़ होही त? ऐसे नहीं होय ना, तोर मोर एके गाँव के है ना, मैं तो बगले में रहता हूँ भाई, है ना? तो थोड़ा बहुत ज्यादा हो जाही। हाँ, थोड़ा ज्यादा लेता हूँ। तो दे दे। हो गया ना? हाँ। हाँ, जा ले लेबे, ऐश करबे, अपन लइका बराबर पाले रहे बोकरा ला। बड़े बोकरा है यार। बड़े बोकरा। ले तो 2000 एक्स्ट्रा हो गया। दे दे रहा भैया, तो जा से जा। ये मर जाए साले दारू पीने वाला ना, एकर घोड़ा की किडनी लगवा। हाँ, ठीक है ना? ले, ले जा, मैं फोन कर दियो, हाँ? कर दिया जा, ना? जा। हाँ, मैं जात हूँ। हाँ, ले जा। चल भाई, चल। घड़ी के कांटा कस टिक टिक, टिक। आवा किसानिन मन कोनो? टिक टिक ओ टिक टिक। आवा किसानिन मन। ये कौन है? काबर इतना चिल्लात हस? अरे, तो पति आओ, तो देवर मिला इस रास्ता में। हाँ, काहे तो देवर के ना किडनी फेल हो गए था। वो बकरा ल बेचिस मोर करा 5000 में। बकरा ला, तो पति मोर पति ह बेचे। हाँ। मोर पति भीतरी में सोत हे। तो पति भीतरी में सोत हे? हाँ। अउ कोन देवर? मोर कोनो देवर नहीं है। मोर पति अपन बाप के इकलौता बेटा है। अउ रास्ता मिले समय का हारा लेके जाओ, का किडनी, दोनों किडनी फेल हो गए कैसे? तोला कोन मिलिस ना कोन, तोला मोर पति अउ मोर देवर बना दे, मोर पति इकलौता हवय। हाँ। अपन बाप के, अउ मोर कोनो देवर नहीं, तोला कोन मिलिस, हमला का पता। नहीं, रास्ता मिले रहिस भाई। भाग जा मेर ले, तो मोर पति उठी तोर भूसा ल भर के। जा मेर ले। अरे भैया। ओ दादा। ये दादा, कोन मैं ठगी के शिकार हो गए का? भगवान जाने। अरे, ये मन तो मोला ठग जग के ले गे मोर पैसा ला। अब मैं जात हूँ पुलिस कंप्लेन कर, हाँ, अउ ये मन फांसी के सजा दे। तभी नहीं बोला। मैडम साहिबा, मैडम साहिबा। हाँ? साहिबा, मैडम साहिबा, 200 रुपये रोड सड़क में ना, मोला चोर मिले रहिसे। कोन उमर? ना, हम गाँव नहीं जाना मैडम, मोला लूट के ले गे पैसा ला, 7000 रुपया ले गे। नाम का कुछ नहीं जाना? नहीं जाना मैडम, बीमारी बहाना बना के लूट के ले गे। अउ कहाँ के? अरे, गाँव के कइसे लगथे। तुमरे गाँव के? हाँ, हमरे गाँव के कइसे लगथे, ना बाहर के दिन पता कर लेना। हवलदार, हवलदार। जी मैम। इधर आओ। जो दूसरे बार आए थे ना, हाँ। उन्हीं लोग होंगे चोरी करने वाले, उन लोग को पकड़ के लाओ, तुरंत लाओ। चलो साहब, पकड़ के चलो, चलो। ठीक है? चलो, चलो, चलो। तुम भी जाओ। इधर आ जा। पता नहीं, इतना चोरी बढ़ गया है। मैं पता है वो लोग कौन होंगे, पता है? बैठे। चोर जो कंप्लेन लिखा है। आए? अगला पुलिस वाला एक आया यार। हाँ। तो साले रिपोर्ट डाल दी साहब। कैसे करबो भाई? सुन ना, हाँ। मोर दिमाग में ना एक आइडिया आया है भैया। हाँ। माँ कसम। का चीज? मैं ना बिहारी भाषा में बोलियो। मैं उर्दू बोलूँ। साले नहीं चीन्ही ना भाई, इज्जत मत जाओ, माँ कसम। चल, चल, चल। चलो, पैसा उसके कने कैसे लियो? किससे? वो बकरी वकरी के लिए। चल ना थाना में बोलबो। चल, चल, चल। ना, हमन डरा दन का? चल। चल ना। चल, चल, चलो। ओए होए। कैसे मैं तुम लोग हो? क्या क्या तुम लोग हैं? किरे, किरे, हम ही हैं। नहीं, ये मन नो मैडम। काय साहिबा हो ना? तुम छत्तीसगढ़ी बोलत रहिस। अबे, हाँ, बिहारी बाबू, हमर आँख खुली ना, हुकम के, हाँ, उठी ना, जोरन की पड़ते। ठीक है? क्या? नहीं तो दिखाई बिहार का ताकत। हाँ, छत्तीसगढ़ी बोलत रहिस मैडम। तो आपको सही रिपोर्ट लिखवाना चाहिए। नहीं, मैं सही रिपोर्ट लिखवाया हूँ, छत्तीसगढ़ी। मजाक समझ के रखो हर एक चीज को। तू ना बाहर निकलते ना, तो बतैला कहीं का, गिरे। आलू खलवा। गिरे, हम ही आए। हमार कमाल तो नहीं जानिए। आँख खुली ना, भूकंप आइते, जब हाथ उठी ना, तो ज्वालामुखी फटते। ये, दे ये, हम ही आए। मैडम, ये, आप गलत रिपोर्ट लिखा है, क्यों आते हो? मैं सही नहीं बोला, छत्तीसगढ़ी बोला, तो मैडम सही नहीं हो, चोरी होए। उठा ले को भाई, बीमारी को बहाना ना। आप भी वो डंडा लगाओ, ठीक है ना? हम गाँव के इंसान, शरीफ इंसान को फंसाते हो, बताओ। नहीं, मैं गाँव के शरीफ, हम गाँव शरीफ आदमी को फंसाओ। चोरी हो गई, हम 50,000 लेके जाते देखने तो मैडम। 7,000। ये क्या है, ये क्या है? ये बैंक में सब मगर जाता मैं 50,000 गिन में 50,000 नहीं, हम 40,000 भरे, 10,000 लेके भाग गए। तुम क्या करूँ बताओ? किरे, हम ये गए। या। बहुत ही लगते ना। भूख भरी जाए। हमार सेठुआ की ताकत बिहारी बाबू। सुन जा, सुन जा, सुन जा, सुन जा। हाँ। ये। दे। आप लोग मूर्ख हो। हाँ, बताइए, बताइए। डाला धर डर डाला टूरी तोर चक्कर मारे। तो समझना चाहिए, करके ये लोग मासूम है। बता। है ना? हाँ, मैडम जी, आप मैडम। किसान भी को छोड़ रही हूँ, ठीक है? जी मैम, मैं किसान है, सच्चाई बोलता मैं। गाँव में पूछ ले, झूठ नहीं बोलो। अब मैडम, हम जाई। हम जाई। हैं? जाओ। याद रखिए। हाँ। मैं सच्चाई रिपोर्ट लिखा। अब देख ले, किसी मासूम इंसान को पकड़ के लाया, तो तेरे को डंडा लगाऊं, ठीक है ना? अच्छा से भरूंगी तेरे को मैं। नहीं मैडम, मैं झूठ नहीं बोलत रहे, मैं सच्चाई बोलत रहे, छत्तीसगढ़ी। ठीक है, चल, भाग यहाँ से। पता नहीं कहाँ कहाँ से आ जाते हैं। भाग।